फुर्सत में आरोने मेरे मैं फुर्सत में आरोने हम लोग देखने दायरा के इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस आदे मादियत कमिटी का मैं विदा वाहक दक्का है नुत आउम इक्सोद को वाहक दक्का है आउम में मी राज्य का डेमोक्रेसी फेशिंग आए वेरिकंत फेशिंग आए वेरिकंत वेरी वेरी एक वेरिंग खांकुरी गोइंग आउम में फेनेंगे भाई इज्जत रईस आउम में इक्सोद को वाहक मी दक्का है मी राज्य एम गिना फैसा वन्ना मी राज्य का मेन दुरोशी विक्कादी कोंबेतो इज्जत रईस पेंकुंबुनी विक्कादी गिरागु विक्कादी अवमें देखुन का तरादे फोलवे विक्कादी सिरु डील के दरहूं मिराजे के हदी पर फंसास दूसरा फनर रिसोर्ट का तेरेंग एम फंसास दे रिसोर्ट ने इज्जत रईस फायदा बनी खोबातो मादियत कमिटी का तीन दौर अदा को पूरी आउन का आहो हनुमादु दायरा की इज्जत मेंबदु अब्दुल गफूर मूसा तीन दौर अदा करे वेरुगा कीप वेगन तो मीरा गिने स्वाद नुकुरवी कीप वेगन तो मादियत कमिटी का मिहा गिने दोस्त के वेगन दिए इरुगा मैं रिसोर्ट तो कुम फायदा नुआ का मिबे पुलना नेगने कीप वेगन तो इज्जत रईस मियदु इक्सोद को वाह का धक्का मिबे पुलन लदुगन नंजे है इज्जत रईस आउमें जे सरकार फेशिंग आमा आउमें सरकार जस्सुं कुर्मो गोतुं मिराजे का हेदी पर कानून था तंफीज कुर्मगा बारवस आउमें दिनु में मिबे पुलना नहीं इज्जत रईस आउमें मिराजे का एम में गिने फैसा वद्दं मिराजे का मेन गेट विक्का दिरुगा मिबे पुलन कोबातो एरो हुरिया रिसोर्ट ओनर की के तो विदालवी तिमन्न मेंगे मेन दोरोश विक्का दाफिए एम तिमन्न में रिसोर्ट तब सिंगे करने थे एरो विक्का दिफाऊं MACL के मोज़िफ़ न मुसारदी में कोच्चा कुंतो डॉलरुंतो पाउंडुंतो मीमा मिबेपुलुं मिदक्का वाहके का मिबेपुलुंगा अमदका दिमेन्नुवे इज्जत रईस अवमें वर विस्तादंग बजे मी कोम्मे पहाड़ को मिगामा MDP सरकार वेरिकमंग आसिकम विज्जिया MDP सरकार उपदिकंग आसिकम विज्जिया मिगामा को हुरियातने विक्कादा मिगामा इंदिजस्तादा इज्जत रईस बंदवादब्बा अब बिलियन रुपया मिगामा छाप कोगन गेनेस्सा गांव में इक्सोद फुंडा दिरुगा मिबेपुलुं कोबातो एरो मी मजिलियुगा इज्जत मेंबरुं कोबातो एरो MDP सरकार को तिया विदालवा इकोनॉमिस्टुं कोबातो कोंतागुतो तिबी कोंतागुंतो इकोनॉमी कियवागन आसा राज्य अब बिलियन रुपया जहागन गेनेस मुली राज्य इक्सोद फुंडा दिरुगा मिबेपुलुं कोबातो इज्जत रईस मीमा मिबेपुलुं मिदक्का वाहके का मीमा आवो मिदन्न मनी इज्जत रईस उड़कुड़ वगुतकुड़ देवुं एदं इज्जत रईस मीमा आवो मिदक्कनी मिबेपुलुं इक्सोद की कोच्चक नेगे मिबेपुलुं मिहार इक्सोद की कोच्चक नेगे मिबेपुलुं दिवे राज्य के रायतुन मियदु रांगलो गोत्तके होदें मियदु का इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मुहम्मद मुईज़ एमसक्कपुड़ कुरेवीमा मियदु गोसगे मूलनी एमनिक फान व्यापारी मेरिंग दहन नुदियामा एहमेमा रुलियास के मूलनी इज्जत रईस पता मियदु का इज्जत रईस जमहूरिया संगिबड़ा गन्नवे व्यापारी वेरना गुलिगम व्यापारी वेरिंग दहन गोसगें एबेपुलुं बेनुं हुरिया गोतकं हदागं व्यापार मिगाम हिंगा कम पे जवरा पतियावाने का एव्वे दत्ते नोडाने एव्वे मस्ते नोडाने एमनिक पान कतलबा का एव्वे कम कुरा का नुजे है मीमा हुरिया कम दूको लब्बाबा रायतुं इसकुरब्बा रायतुं वेरी कम कुरंग एमनिक पान फेट्टे भी दुओ हम फेटिगं मी हुरिया मस्ते के जहिगं मुलनी इज्जत रईस आउन में विस्तादन जे है ना आउन MDP मजिली MDP के मेंबरों
මේ ඉස්සතර මජ්ලිස් තමචේ කුරබ්බා හුරියා බේපුලන ගෝවාදන් තිබේපුලන් හමරංගල විස්නාවාද භාෂේ ඉක්සෝදකි කොබාකන් අදුන් කියවන් යුනිවර්සිටිය දාම්විය ඒරුන්නේ අවම ඉක්සෝදකි කොච්චකන් කියන්නේ තිබේපුලනක යුනිවර්සිටිය ගොස්කේ නෝනියක තිබේපුලනක නැතේ ඉක්සෝදකි කොච්චකන් එගේකට එම ඉක්සෝදු කියවාගේ මෙමජ්ලියන් ආස්සා තිබේපුලන් ඉක්සෝදු වාහක දක්වාෂේ වරබල ශුක්‍රියා දෙවි ෆුර්සතා शुक्रिया एजेत्र मेंबर मेबिला बाउस कुरमा मेबिला बाउस कुरमा आलवनमेंट एदिफावा हुरिहा फरातक फुर्सत दिनो फहो मिहार इतुरा बेफुलक नतमा एकीगा रैतु मडलीग गवादुग नवदी फसफरमादाग नोनुग दरन सरकार फरातम हरदो दायरा इज्जत मेंबर अब्दुल मोहम्मद हुशालुवाफा कानून नंबर 32/2020 बेर फैसा देह कानून इस्लाह नंबर बिलुगे तिम्मण कियोगे एजेंडा नंबर 7.5 कानून नंबर 7/2009 दिवे राज्य मस्वरिकम कानून इस्लाह गनो बिल इक्सवादी कमिटी दिरासा को निम्मिगतुग रिपोर्ट मी रिपोर्ट मजलिया हुशाला दिवानी इक्सवादी कमिटी के मुगर्रिर फॉर्मुला मेदुदायरा के जहर मेंबर अली फसाद शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 7/2009 दिवे राज्य के मस्वरिकम कानून इस्लाह गनो बिल सरकार के फरात मुशेल कमिटी फाकुरवन कंततक तेरेगा मस्वरिकम कानून खिलाफ हरकत तेरिवा बसरी उनतक फरातका मेदु गानुग दशुं इदारी फियोल एलुमा मस्वरिकम कुरुमुग हुद्दागे बावत्त कंडेलुमुग उसूल मुराजा को इतुर हरुदना कुरुमशा हिमाया कोफावा बहुग बावत्तगे मस्वरिकम कुरुमुगी गानुग दशुं कुशकमुग बयांको एकुरुगे जुरुमाना कंडेलुमा एनुम वेस गानुन तंफीज कुरुमा दिमावा बय दत्त हल्लु कुरुमट्टक बुने विदिया गानुन गेनुन इस्लाहक फाकुरम कमिटी अलगुण में मशवरा कुरुमफ़ कमिटी लिबनु खियारतक एक्को मिबिलु दिरासा को निमि कमिटी के उरिहा मेंबरोंगे खियाला मशवरा याकु मिबिलु वनी कमिटी फास्को अलगुण में निम्बाफ मिहेंकम रईतंग बल्लिहुगे गवादुगे सतेक अव्वन माद्दागे राग दशुं मि रिपोर्ट में बल्लिया हुशाला शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर अलगुण में बहुत सदियमो कुरिंग अवण दंडवालाने इज्जत मेंबरों एब्बे फुलक वाहकुल दक्कवा आयरो एब्बे फुलकं उदगुवा गोतंग होरस्ने वळम दंडवं इज्जत मेंबरों की रईतुं फोनवा हति बेवरा हास बाय एहम वीमा ए होवालेविगें फोनवा हति बें एहमा इज्जत मेंबरों विष्णावडान जेहन मदली होगा गेंगुण जेह मिंगड़ता मध्य होगा आदा एगोथ गेंगुण मंगलगड़ इल्तमास कोरंग इज्जत मेंबरों मेबिलं एवस इस्लाह लीफे नवे मेरी रिपोर्ट बहुत कुरम कंडेफा वने जुमला एगडीरो एपीएनसी 30 मिनट एमडीपी 9 मिनट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट वक्फ पार्टी का निस्बे वडा नुगन्नम कम इज्जत मेंबर का 2 मिनट वाह कुल देखो मैं दिवडा नम इज्जत मेंबर ना फुर्सत होड़वाल हिंदू दायरा इज्जत मेंबर मारूफ जाकिर शुक्रिया इस्ते रईस आदे आउनमें मस्वरिकमा बेहे कानून अणक्का इस्लाहतक हुशालागे बहुत कुरिया दायरुगा अदिमी गेनवनु इस्लाहतक बला दायरुगा अवलमें इस्ते रईस मी फेन्ननी मस्वरिन्ना देतेरेगवेस फियवाळु एलुं जूरिमणा कुरुं गेबंदु कुरुं जलल्लुं मिलुं कमें अवलमें कमियतु इस्ते रईस नुफेने अवलमें डॉलर बदालियस डॉलर वाहक दक्का मीहावेस जलल्लनी डॉलर वाहक लिया मीहावेस जलल्लनी डॉलर लिबे मुवज्जफ मीहा ए डॉलर वेणुं कुरिमावेस जलल्लनी मस्वरिकम बलादार मस बेणियस जलल्लनी मस बाणा सरहद्दु बेरद्दियस जलल्लनी मस बाणा उळुनस जलल्लनी मुळि सरुकारुगे सियासत इज्जत रईस मियदु फेनिफा मी फेरिगे मिदनी मी नुदाहकु रंगळं हिंगमुंगा गौमके इज्जत रईस अलगुण में एमडीपी के वेरिकन देहास 23 वणहारु निमुणुरु मिग मई हम रंगळं हिंगमुन्ने बेहा असासी हिदुमत्तका डॉलरा मी हुरिहाच बराबर लिबे मस्वरी बाण मुंदिया महा बराबर लारी लिबे मुंगास गिना अददगे मस बाण मस राज्य एरुगवे सागुण में एवर बेरु कुर मुंदियारुस बेरु नुकुरवी एत सतयक ठणें हुरी बेरु नुकुरैफा एलेवेल मिगम हिंग मुंदिये ए नम इस्तरिस मियद अलगुण में नम मिफेंडनी मस्वरी कन दव्वेच्चे महे नुबेने आद साळे सग्गडेरो लारी देवाहक विदाळुफा देम्मि कुरम फेरिकमकी महा फुरिय नुदेनी मस किरंगास हफ्ता दे हफ्ता वंदे क्यूगाय बति बेंजे
මියදුවිස් ඉසත රයිස් අල්ගොඩ මස්වරිය ගුලාෆ මියෝ රාතොළ මඩුවරීගේ ಐಸ್ ಪ್ಲಾಂಟ್ ಹಲಾಕೋಫ ತೇವಣೇಳಿಗೆ ನುಹಿಂಗಿಫ ದುವಾಫರಕು ಐಸೆ ನುದಿಬೆ ತುಳಾದುವಕು ಐಸೆ ನುದಿಬೆ ಮುಳಿ ಬಾತೊಳ ಹುರಿಹಾ ಮಸ್ವರಿಂಗ್ ಅತಿಬಿ ಇಸತೆ ರೈಸ್ ಮಿಯದು ಫೆಲಿವರುಗ ಮುಳಿ ಹುರಿಹಾ ಮಸ್ವರಿಂಗ್ ಅತಿಬಿ ಫೆಲಿವರುಗ ಇಸತೆ ರೈಸ್ ಐಸ್ ಕೊಳೆ ನುದಿಬಿಗೆ ದೆಂಗ್ ಅಳಗೊಂಡು ಮಿದಣ್ಣವಣಿ ಮಸ್ವರಿನ್ನ ಲಾರಿದ ಮುನ್ನೆ ಮಿದಣಿ ಕಣ್ಣಲಿ ಮಸ್ವರಿನ್ನ ಮಹೆಬ್ ಬಾಣ ಆಸಿಯಾಮು ಹಫ್ತಾ ದೆ ಹಫ್ತಾ ಒಂದೆ ನುಕಿರಿ ಇಸತೆ ರೈಸ್ ತಿಬೆ ಮಿಯಣಿ ನುಕಿರಾ ತಿಬೆಂಜೆಹೊಮ್ಗೆ ನತೀಜಾಕವಣಿ ಕಣ್ಣಲಿಗೆ ಕ್ವಾಲಿಟಿ ದವ್ವೆ ಎಮ್ಮೆ ಫೋಮ್ ಬಾಣಾಫುರಿ ಕಣ್ಣಲಿಗಳು ರಿಜೆಕ್ಟ್ ವೆಗೆ ಮಿದಣಿ ಎಮ್ಮ ಮಿಹಾಲತುಗ ಇಜತ ರೈಸ್ ಮಿಯದು ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಮಸ್ವರಿ ಸಿನಾಮ್ ಮಿಯೋತಿ ತೆಂಗ್ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಡ ಮಿ ಅಡುಯಿವೆಣಿ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ವಾಹಕ ದಕ್ಕಂ ವಿಷ್ಣುವಾಣ ಬೊಡೆತಿ ಆಗುತ್ತೋಗ ನುವಗುಗ ಫ್ಯಾಕ್ಟರಿ ತ ಗಣ್ಣ ವಾಹಕ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಡ ಹಬರು ತಲ್ಲಿಬೆಣಿ ಹಬರು ತೋಗ ಜಹಾಫ ಹುರಿ ಕುಂಫುಂಜ ಫ್ಯಾಕ್ಟರಿಗೆ ಅಗಕಿ ಎಮ್ಮೆ $17 ಮಿಲಿಯನ್ ಕಮಂಗ್ එහෙන් නම වික්කාදාගු $500 මිලියන් ගෝරි වාහක ඉසත රයිස් හේෝ එදිගෙන් කමෙන් එබජෙහෙ කොද්දෙන් රයිතුන්නා හේෝ නියතුගා රයිතුන්න කමෙක් කොද්දෙන් එබජෙහෙ රයිතු මහෙ බාණාගෙන් එමස් කිරාගෙන් එමහ රංගලු නත් ආම්දනීය ලිබුණීම නූන්තෝ ගවම මොළුවාණි මස්වරියකු බාණා මහ රංගලු ආම්දනීය ලිබුණීම නූන්තෝ මස්වරියා ගොස් විහාර්තකුම් ව්‍යවහාරි කුරාණි ඒගේ නතිජයකි GST සරුකාර ලිබු එහෙනමස් මියදු අලගොන්න මෙන්න මිෆෙන්න ඉසත රයිස් ಮಸ್ವರಿ ಮಹಫುರಿಯ ನುದಿ ರಿಸೋರ್ಟ್ ತೋಗ ಮಸಕ ಕೂರ ಮಸಕ್ಕತ್ತರಿ ರಿಸೋರ್ಟ್ ತೋಗ ಮಸಕ ಕುರಿಯ ನುದಿ ದೆಂಗ್ಸ್ ಕುದಿ ಕುದಿ ವಿಎಫ್ಆರ್ ಕುರವೇಣ ಮಗು ಬಂದುಕೋ ರಾಜ್ಯ ಮುದಾಯತರ ಕೂರ ಫರಾತಕ ಮುದಾಯತರ ಕುರವೇಣ ಮಗು ಹಿಂಗ್ ಫುರ್ಸತು ಹಣಿವೆಗೆಂಗೋಸ್ ಲಂಕಾಗೆ ಪೋಟುಗ ಹುರಿಹ ಕೊಂಟೇನರ್ ತಾರಿವ ಮಂಜರು ಮುಳಿ ಇಕ್ತಿಸೋ ದಿಸತೆ ರೈಸ್ ಮಿದನಿ ಫುಂಡು ಫುಂಡುವೆಗೆ ಮಿವರು ಕುರಾ ಕಣ್ಣುವಾಣ ವೆರಿಕಂಗ್ ಹವಾಲು ಕುರಿಕಿ ಮಿಲೆವೆದ ಗೌಮ್ಗೆ ಹಾಲು ದುವ್ವಾದ ಕಣ್ಣೂಂಗ್ ಇಜತೆ ರೈಸ್ ಹೇಳುವಾಣ ಮೇಂಗ್ ಹದಾಕ ಗೌಮಕ ರೈತಕು ಮೀ ಬಿಕವೆ ಹಾಲುಗ ಜೇಗೆ ಮಿದನಿ ಅಂಗಯ ಅತಕ ಇಜತೆ ರೈಸ್ ದಿಮೈಣ್ಣುವೆ ಕಾಬೋ ತಗತಿ ಗಾಗು ಅಣ್ಣು ಫೋರ ಫರಂಗರಾಫ ವಿದಾಳುವಿ ಡೊದರುಗಾಗೆ ಮಚ್ಚಕ ನಾರಾಣೆಯೇ ದೆಂ ವಿದಾಳುವಿ ಫೊರೆಕ್ಸ್ ಕಾನೂನು ಗಣಸ ಮಿಕಮ್ಮಿ ನಿಮುಣಿಯೇ ದೆಂಗ್ ಅಣೆದ್ದು ವಿದಾಳುವಿನಿ ದಿಹರಿಸೋಡ್ ಹದಾವ ಹತರುಸ್ತಕ ಡೊದರು ಜಮಾ ಕೊಲ್ಲಾಣಂ ಎ ಮಾರಕುರ ಎಮ್ಮನ್ ಜಾಣಿ ಜದರೆ ಹೊರಬಡು ಚುಕುರಿ දැන් ෆුර්සත් මෙහරවනි ඉබ්‍රාහිම් දායරාගේ ජෙතර මෙම්බර් ඉබ්‍රාහිම් ෆලා शुक्रिया इज़्ज़त रईस कान नंबर सादा ऑब्लिक देहास नवार दिव्य राज्य के मस्फेरिकम के कानून मी हुशैडिफावा इस्लाहता कमिटी निम्मी गोतुगे कमिटी रिपोर्ट में गोतु बहस करा मिदन बरबड़ तेदुफुले केंदु दायरा की इज़्ज़त मेंबर देंबेगा मी रिपोर्ट वाहक फुल दक्कमुगे फाहा कुरेवी MDP वेरिकन्नि मुनीरुगा इवेहि मस्फेरी आयला तक नुदी MDP इंगोई दारणी गोतुगा $250 मिलियन नुदी ಎಂದೂ ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರುವೆ ಫಾಹಕುರೆ ಬಿರಂಗಳ ಎ ಫಾಯ್ಸಾ ಅದಾ ಕುರಿ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಎಂದೂ ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ತರಿ ಮೆಂಬರು ಮಿ ಎ ದಾಯರಾಗಳುವ ಬೇಫುಳ ಬೀಮಕಮ ಅವಳ ಗಬೂಲ್ ಕುರೆವೆನಿ ಎಗೊತಂಗೆ ಕಂಕಂ ಫಾಹಕುರೆ ಬಿ ಅಮ್ಮ ವರರಂಗಳ ವಾಹಕೆ MDP ವೆರಿಕಂ ನಿಮುನೀರುಗ ದಿವೆಹಿ ಮಸ್ಫೆರಿ ಆಯ್ಲಾ ತಂಗೊತಿ ಬಿಕ ಕೊಲ್ಲಾ ಫಿಜತ್ತೆ ರೈಸ್ ಬಿಕ ಕೊಲ್ಲಿ ಮಿಕಿಯಣಿ $250 ಮಿಲಿಯನ್ ಒತೆ ಮಸ್ಕಿರುವ ಫ ದರಂಜ ಮಸ್ತೋಣಿ ಫಹರ ಮಸ್ಫೆರಿನ್ನ ನುದಿ ಎವಾಹಕ ಕೆಂದು ದಾಯರ ಇಜತೆನ್ ಮೆಂಬರ್ ಫಾಹಕುರೆಬಿ MDP ವರಂ ಹಾಲುಗ ಜೆಸ್ಸಿ ಮಸ್ಫೆರಿ ಐತೆದೆ ಮುಳಿಂಗ್ ಒಳುವಾಲಾಗೆ ದೇಹ ಸ್ಥೇವಿಸ್ವಣಹರು ಮಸ್ಫೆರಿನ್ನ ದಳದೆಕ್ಕು ಮಿ ಗೊತುಂ $10 ಹುರಿ ಮಸ್ಕಿಲೋ $25 ಬದಲ್ ಕೊಲ್ಲಿ ಮಸ್ಫೆರಿ ವೋಟು ದೇನ ಕಮ ಹೀಕೋ ಮಸ್ಫೆರಿ ಮುಣಿ ನೂನೆಕೆ ಈ ತಿಗೊತ್ತಂಗದಿ ರೇಟು ಮತಿಕೊಗ್ಗೆ ವೋಟೆನ್ನು ದೇನ ಪುರತಮ ದೇಶ ಆಹಾರವೆನ್ನ ನುದಿಯೋಯ್ $250 ಮಿಲಿಯನ್ ಮುಣಿಮ ಏರುಗ ಇಬ್ರಾಹಿಮ ಸೌಲಿಹು ವಿದಾಳ್ವಿ ಫಾಯ್ಸಾಯ್ನೆತೆ ದೇವೆ ಕಮಯೋಗತು ರೇಟು ತ್ಯೋತಿ ಮತಿಕೊದ್ದಿ ಫೈ ಬುಣೀಮ ರಯ್ಯತು ಮುಣಿಯ ಅಹೆಮಿಮ ಬೆರಿಕನ್ ನಗಳ ಹವಾಲ್ ಕೊದ್ದೇಣ ಯಾ ಬೇರು ಕೊಲ್ಲಿ ಇಬೇಫುಳು ಗೇದೊರುಗ ಮಸ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಅಳವಾಹ ದೆಕ್ಕಿ ಕೊಂ ಸರ್ಕಾರಕು ಏಯ್ ದೇಹಾಸ್ ಅಶಾರ್ವಣ ಹರು ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಖಾಬು ವೆರಿಕಂ ಹೋದನ್ ದೆಕ್ಕಿ ವಾಹಕ ಫಸ್ಸಹಾರುಗೆ ದೌರೆ ನಿಮ್ಮಾಲಾಫ ದಿಯೇರುಗ ಮಸ್ವೆರಿ ಆಯ್ಲಾತಕಂ ಹದಾಲಾಫ ಗೊತ್ತುಗೆ ವಾಹಕ ಮಿ ದೆನ್ನೆ ರಾಜ್ಯಗೆ ತಾರೀಖು ನುದಕೇಣೆ ರಾಜ್ಯಗೆ ಮಸ್ವೆರಿನ್ನ ದೇತೆರೇಗ ಮೀಹಾ ರಂಗಳ ಕಂಕಂ ಕುರಂಗಂಡ ಸರ್ಕಾರಿ ಮಸ್ ಕಿರಾತ ಸೌವಿಸ್ ಕಡಿಯುತ್ತೆರೇಗ ಫಾಯ್ಸ್ ಹಾಕೊಳ್ಳಲಿ ಬೇಡ ಮಸ್ ಕಿರಾತ ಸೌವಿಸ್ ಕಡಿಯುತ್ತಾರೆ ಸಾಳಿ ಸಗ್ಗಡಿಯುತ್ತಾರೆ ಫಾಯ್ಸ್ ಆದಿಬೇಡ
mi kiyani mi verikama algondu men hawalu wefa 250 million mi befulun laden nugane mi masferine ke wahadakkaga isette rais mi bilu mi oti min evs bil mi befulun dirasa nukuran mi bilge haibwana maaddayin ferigen 27 maaddaya hame mi kof mi genes mihira islahu tarangala kiyalde දිවෙහි රාජ්‍යයක මෙොන්නනි බොඩුද ඉක්සෝද ආම්දනි ලෙබ මස්පෙරිකම ෆතුරු වෙරිකම මේ දෙමසක්කයි මේ දෙදායිරාග මසක කුර මෙජහෙනි එද්දායිරායින් අනෙද්දායිරා ගෙල්ලුනුවාන ගොත මස්පෙරි බේෆුරුනා මස්වරා කොෆ්ෆ බිලක් ගෙනස් මෙහිර හුරිහා ඉස්ලාහ ගෙනස මෙහිරි එබේෆුරුනා රංගලක සරුකාරු එබේෆුරුනා කියෝයිදිගේ මස්වරින්ගේ මස්පෙරිකම හිමායක්කොන් එබේෆුරුනා ආම්දනි ඉතුරුවාන ගොත ඉස්ලාහ බිලක් ගෙනස් මෙහිරි හිමායක් කුරේෆුරි මස්මහා හිමායක් කුරේෆුරි ෆරුතකා මිකංකං හිමායක් බිලුම් කානුණකුන් හිමායක් කොද්දිනුමක බේනුමකි මස්වරිකන් දිවෙහි මිකුරණි එන්දමායගේ කංකං කොග්ගේ අබදුවස් මස්වරින් දක්කා වාහකේ තිමන්නමෙන් එන්කොළු දමන් ඔන්න මීනි ෆරෙන් හලාකුල්ලායි ෆියේ මීනි වත්තරේක මහෙන් හිෆීම එමෙන්නාරේ මිවාහක තන් අඩුවහාන මෙම්බරු මවුරුෆුමේ මේ කන්නේ දෝනි දුවා වේෆු මෙබෙෆුන එංගෙන් වාන්න මි රංගලක්කම් මිහිදි මිකන එමා මේ ඔළුවාලෑගෙන් හැම කොම්මෙ ෆද වාහකේස් කොම්මෙ ෆද වාහකේස් ඔළුවාලෑක කමෙන් නෝ මේ බේෆුන්න කම්මීකි මේ බේෆුන්න වර ෆසේ වාහක ඔළුවාලා මේ බිලක දක්කා වාහකයක ස්තිමා වණි කියන කොම්මෙ වාහකේ තෙදු හැමනෝනි මියොති සරකාරු මීනිකම කො ෆේනිකම සෆාරි රූප එම මේ බේෆුරන් හගේ තු ඉසත් රයිස් මේ උඳගෝ කරන්නේ යතෝ මවරුෆ් මේ බේෆුන්න එබජෙහෙ මේ කංකන් රංගල මේ රයියතුන්න එගේ ගොත වාහක දක්කන්ගේ මවරුප්ගේ ඇත එයි වර රංගල ඉස්ලාහතකේ ඉස්සතේ රයිස් දුනිය මිදනී බදලුවම වර බාර් ස්පීඩ් එක දුනියේක ටෙක්නොලොජියා දුනිය කුරියරම් මුද්දනි වර බාර් ස්පීඩ් එක එහෙම මිබේෆලුන් ගබුල් කොග්ගේ නුවානේ කානූනුතක් ඉස්ලාහ ගෙන්නානීකි අලුගොණ මේ අශාරවණ මජ්ලිස් නූනියාම් ඒගේ කුරීගා මේ රාජ්‍ය කානු මේ හදා මජ්ලිස් ඔක්ගොතක් ස්පීඩුක කමක අලගොණ මේ කුදීරුක එක්කම ගායගණක දිහා හරුවන්නේ ෆණර හරුවන්නේ එක්කමෙන් ඔක්ගොතන් ඔය සමානෙ දිය මිබේෆුණන් එගේනේ මේ සරුකාරකි වර බාර ස්පීඩුක දුනියෙන් ගන්න කුරියරුන් තක එක්ක දතුරු කරම් දා සරුකාරි මිබේෆුණුගේ වෙරිකමුග නූන්තෝ මිබේෆුණුන් අමිල්ලියම් මේ නවාරවණ මජ්ලිහුගේ බේෆුණුගේ සරුකාර ෆාඩුකි ස්ලෝකමු ස්ලෝ සරුකාරු කීවෙස්සේරු ති ගොඩි ඉන්නමයි රයිස් නශීද වා කෙම්මිගෙන විදාලු ස්ලෝ සරුකාරු එම මිහාර එබේෆුල් ගවලනි මි සරුකාරුගේ ස්පීඩ් මාබොඩ බාරුවගේ ස්පීඩ් බාරවාන මසක්කයි රයියතුන්න ඛිදුමක් කුරන් ඒ වෙඩියගේ හිතුගා ඒ ශෞගු වෙරිකන් ඔය එකම මසක්ක කොල්ලේ කොද්දේල ඉඛලාස් තරිකන් බොඩුවා වරක टूरिज्म बेहे कानून मस्वरिका बह बेहे कानून मी राज्य बोडती इक्सोतं हुरी मी कानून तक बदलु गेन्न जहिदाने दुवालक हतरु फहरबिस मी मजली हुन छुट्टी अन्न कोस्मेती सबब बट्टक मी 11 वण दुवस विवाहक नूस्तकु नूस्वरी नुदियान छुट्टी अन्न कोस मसक कुराता 11 वण दुवस मी एकम देते रकु मे बेफुन तेदु हेबुनान मी विहिवण मजली हकी मसक्कत नुकुरा मजली हकी मौरूफ टिकट बदल को हतर फहर लंडन अद्दा एमेमा आळुगंड में अबदुस में उरानी मी मजलिस फेरुनिसुर इज्जत रईस के वटान इज्जत रईस की मी मजली होगा एम्मे गिना दुसवी एम मेंबर एम्मे गिना खिदमत को एम्मे गिना तजुर्बा लिपिफुरी एम मेंबर की इज्जत रईस एमा मी मजलिस फियावा नोन्ना मिहा हिसाब विहिवण मजलिस फियावा ए मी सरकार के स्पीड बार हुई रयतुन खिदमत कुरा बेणु वाले बोडुकं एकंकं मिकुरन एव्वेस कमें आळगොඩ में नुकुरान में सरकारन इज्जत रईस जुमुरिया नुकुरबाने दिवेहि मी फास्गण मी कौम दिवेहि रयतक गेल्लुमाण एव्वेस कमें दिवेहि हारो मुदले नुइक्काने हॉस्पिटल तक स्कूल तक मोगेज नुकुरान इहद्दुव हुनूंतो मी मोगेजु कोफोरी राज्य गुरी बड़े हॉस्पिटल तक पेंकुमुनि तक अनेतनक मी सलामे कुरी $1 बिलियन दरनि दक्का मी बेफुन्न एगे हावेस कमकी दरंज लारी होदायगे एच्चहि बेकारू गतुग हरदुकु मिनू कबे नेंगन एमडीपी के इज्जत रईस एमा मिफद बिल्त नोळे गोत अळुगंडु वरद देरवे एगे तो मी इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम त मी अने कुडु इंगे तो
තන් දුරුවීම අලුගට නම්බෝඩ නුෆෙන්න්නත් ඉත රයිස් මේ මොහම්මද ඉබ්‍රාහිම් දත්ත මොහම්මද ඉබ්‍රාහිම් තෙදව වඩන්නවානම මේචෙස රඟල වාහකුළු දෙක්කවිස්. ඒ නවස් කෙන්දු දායර ඉස්සතන් මෙම්බර නහදාන තෙද ඉසතේ රයිස්. වාකර දුදායර ඉස්සතන් මෙම්බර නහදාන තෙද හනිමා දුදායරගේ ඉස්සතන් මෙම්බර වයිෆහර තෙද හදාන මියදු හෙති හුස් දෝගු. එම මේ රිපෝට් රඟල් රයිස් ස්කුරියා. शुक्रिया इज्जत मेंबर दम फुर्सत मेहरबानी गुड़माले देखुण दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शामी शुक्रिया ते रईस कानून नंबर 7 ऑब्लिक देहास नवार दिवे राज्य मसरिकम कानून गरेफा इस्लाह तक जुमला कानून स्थायित कुर इज्जत रईस कानून फाह कोल्ले देथिंग कम इज्जत रईस आवण मिदक्कनी डोदरा मसरिकम वाहक मियदु आवण मि निजाम फेल फेवर मियगनी दिवे राज्य बेहतर कुरे हस्ते एतम मिलियन रुपया महुग बावत इज्जत रईस मीगे तेरेगे बोट्टे 4.7 मिलियन रुपया एबगेने हमेग टूनाग बावत हम वालो मसेबगेने फैंटेसी मियदुस विक्कं हुरी येलो मे टूना स्टेक आवण कुरिदु बला फोटो एफस नगाली वियतनाम गे तरको फेंगे तो आवण डॉलर में बेणु कुरे दिवे राज्य आवण बेरुनु कुरेगे मोळे टूना वालो मस नूनी टूना फोच्चे मी मस फोच्चे आवण में मी ओळेनी डॉलर नतिगे मेच्ची नुईकिगे मी ओळेनी डॉलर दिवे राज्य बे डॉलर का आवण एतर मी कुरनी गे तो एम दिवे राज्य आवण में फेल फेवर एबेगे दिवे राज्य बेहतर कुरे गायकन 30 मिलियन रुपया का बोवा एकनिवेस फारुमस किया कितना मिलियन रुपया बेहतर कुरे तो एमा आवण में मी निजाम फेल फेवर एबेगे दिवे राज्य का इंपोर्ट डेटा बलाली मस मस्वरी कम का निजाम फेल फेवर सरकार को मी का कम का आड़ा अनुला वर आवण में मिगोता मी दिवे राज्य का मेर आवण में मी बेर फैसा का मसले साल्लु कुरानम आवण ए बजे मी दिवे राज्य को फदे तकती मी दिवे राज्य आवण में मी उफद्दा तकच्चे बेर को आवण मी गाँव में गेन्ना का नुजे वालों में दिवे राज्य बेर को दिवे राज्य गेन्ना का नुजे इंगे तो इज्जत रईस एमा साली सगड़ तेरे फैसा दक्का आवण में वरगिने मिता दक्का भी इज्जत रईस ए साली सगड़ तेरे फैसा लिबिगने मस्वरी मीहा का महा का नुफुरे इज्जत रईस साली सगड़ ए न मस किराफा साली सगड़ हुन्नम मिजेहनी अन महा नुफुरा तेवने अडिफा ए बिला लार लिबुने को महा फुरेंगोती एमा एमडीपी सरकार के एटलीस्ट एजमानुगा मस किराफा अदि फैसा अनुमेने स्कुरेट तेवळा के महा फुरे साली सगड़ी इरुत्ತಾರೆ ಜೋಣ ಮಸಲೆಗೆ ಸಾಳಿ ಸಗ್ಗಡಿ ಇರೋ ಫಾಸಾ ನಿಬಂಧ ತೇವನಾಳ ಹುಣ್ಣಂಜೆ ನೈ ತೆಲೆನ್ನು ಲಿಬೇಕು ರೇಟಕ ಏಮ ಸಾಳಿ ಸಗ್ಗಡಿ ಇರುತ್ತಾರೆ ಫಾಸಾ ಲಿ ಅದಿ ಮುಳಿ ಮಸಲೆ ಹಲ್ಲನ್ನು ಏಮ ಮುಳಿ ಮಸಲೆ ಹಲ್ಲ ಹೋದು ಮಧ್ಯೆ ಮೇದು ಸರ್ಕಾರ ಎ ಮಸಲ ದೊಗ್ಗು ಹದ ಮಾಹಕೆ ದಕ್ಕಾ ಜಾ ಮಸ್ತ ಫಾಕಲ್ಲ आवण दोगन्नाद मी मसले असलु मसले की असलु मसले दिमा बिगोंगे इज्जत मेंबर में हम तेदोरिकमा लास्तिरिकमा को आकोल कुरिया गेंदो आगे आदे इज्जत रईस आवण फेने इज्जत मेंबर आईफा नवस मी तो पीजी मेंबर नु अड्डिया एत मेंबर उन्न पीएनसी के बोरी गायकन का हुरिया बिले का वाह बिदकनी पीएनसी पीजी लीडर आईफा न देतिन फार फित एम फार फुर्सत नु देवा दे आवण मुदु कोल्ल मे वाह दे उंदु कोल्ल नु कम आईफा न नो एम आवण फेने आईफा नवस मी वाह दे फुर्सत दे मी बात बिउत का इज्जत रईस एम ए नूने मी कम हल्ल नु आदे इज्जत रईस एम एगोता एम मी साली सगड़ी रो मसल मी मसरे आवण होदु आवण के होदु मी होदु मसरिन किया दिन गोइंग एजमानु एक गोइ ए कोरेडिटा तेओ नुली बन्ना साली सगड़ बिले फैसाली बंद देदुव संद मडुकोगन्ने ಏರು ತಿಬಂಜೆವುಡು ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಏಮ ಈ ಅದಿ ಆಳ್ಕೊಂಡು ಮನ್ ಕಾಮಯಾಬಿ ಗೊತ್ತೆ ಫಾಹ ಕೊರಂಜೆ ಅವರ ಕಮೆಂಟ್ ನೋಡೆ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ದೇವಿ ಫುರ್ತ ಅವರ ಬಡ शुक्रिया इज्जत मेंबर निहाय साहब मिबिला वाहक दक्कंगे दिफावा हुरिया बेफोरना फुर्सत देने मने ರೈತ ಮಧ್ಯೆ ಗವಾದಗನ್ ವದಿ ಫಸ್ಮನ ಮಾದಾಗ ನೋಣುಗ ದಶಂ ಸರ್ಕಾರ ಫರಾತ್ ನಂತಿನದು ದೆಕುಣ ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅಹಮದ್ ಹುಸಾಳ ವಫಾವಾ ಕಾನೂನು ನಂಬರ್ 7 ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಶ್ ನವಾರ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಮಸ್ವರಿ ಕಮುಗ ಕಾನೂನು ಇಸ್ಲಾಹು ಗಣ ಬಿಲುಗೆ ತಿಮ್ಮನ ಕಿಯೋ ಇವ एजेंडा नंबर 7.7 इंग्रेस विलायत दिवेही राज्य कंडाला सफीर अहमद जस्मटका रईस जमहूरिया फनवा मसला आरजी गुणतव कमिटी दिरासा को निम्मी गोतुग रिपोर्ट मी रिपोर्ट मजीरिया हुशाला देवानी आरजी गुणदका बे कमिटी के नायब मुगद्दर कुल खुशी उत्तर दायरा के इज्जत मेंबर मोहम्मद दाऊद इज्जत रईस
इंग्रेस विलात दिवराजन खंडाला सफीर हमजस मटका रईसुल जुमरिया फोन वफा मसल कमिटीन दिरासा कोन निम्मिगतुग रिपोर्ट मी मसल कमिटीन दिरासा कुर्मफो 23 अगस्त 2020 गा बेवी कमिटीगे 23 बदमुगा कमिटीयन हाजिर वोटुगा बैरि मेंबरुं इत्तिफाकुं पास कफावनी हा व्हाइट डायमंड अल्फालिला जमीला अली खालिदकी इंग्रेस विलात दिवराजन खंडाला सफीर कम अय्यन कुरुम एकशिगम फराते कमशा එහෙන්කම රයිතුන් මජලිහු ගවාදග දුවිසත බායසන මාදග රාග එවන නම්බරක දශුන් ඉංග්‍රීස් විලාත දිව රාජ්‍යන් කණ්ඩාලා සෆීරුකම හා වයිට් ඩයමන්ඩ් අල්ෆාලිලා ජමීලා අලි ખાලිද් අයන් කුර්ම රයිතුන් මජලිහුන් රුහුන් දිනුමක් ෆෙන්නකමෂේ වීමා ඉස්සදෙන්නේ මස්සල කොමිටින් ෆාස්කොන් නිම්මි ගොතුගේ මච්ච රියා කරවා එමස්සල රයිතුන් මජලිහු ෆෙනි වඩ ගන්නවා ගොතුක මතින් නිම්මාදුන් එදි රයිතුන් මජලිහු ගවාදග සතේක සව්විසන මාද්දාගේ වාවා හවාලාදී එමාද්දාගේ මීමුග දශුම් මේ රිපෝර්ට් මජලිහන් උෂරන් शुक्रिया इज्जतेर मेंबर मेरी रिपोर्ट बहुत कुरा मकंडे फावने जुमला 30 मिनट ए मजलिस हुआ तमसील कुरा को सियासी पार्टी को एंग इज्जतेर मेंबर का अधिक सियासी पार्टी एकन इसके बे बड़ा नुगन्नवा इज्जतेर मेंबर का 1 मिनट वह को देखो मा यदि बड़ा नु इज्जतेर मेंबर नो फुर्सत दरो एवस इज्जतेर मेंबर वह को देखो यदि बड़ा फानो वाती मेरी रिपोर्ट आवन में वोट गडीगा वोट में हानवा कदनो इजाना नंबर 7 पॉइंट सुमंगसे गाणु नंबर 1/2007 मालूमात होदा लिबतमुगे हग्गो गाणुनुगे सालिस 4 मा दागा वागोतुगे मतिन इंफॉर्मेशन कमीशन को मगाम बेफुल कायन कुरा मटका रईस जमहूरिया फनवा मसला मिनिमम मसाटगा बे को मटिन दिरासा को निम्मि गोतुगे रिपोर्ट मी रिपोर्ट माची ये मुशालवादे वाणी मिनिमम मसाटा को कमिटी के मेंबर दिद्दू दायरा के इज्जतेर मेंबर अब्दुलतीफ मोहम्मद शुक्रिया इज्जत रईस कानून नंबर 1/2007 मालूमात होदा लिपिगत में कानून 17 मादागा वागत इंफॉर्मेशन कमीशन बेफलक अय्यन कुमटका रईस जुमया फोनवी मसल मी कमिटी निमिगत रिपोर्ट मी इज्जत मजलिहा अलगन होशाಳ इज्जत रईस मी मगाम अय्यन कुरमा मिनो कमिटी निमि अल उस्ताद अब्दुल अजीज जमाल अबू बकर ला मावश अकी मणि पाने की इखलास तेदुवेरी अमाना तेरी पिकमा गाबिल और रंगल बेफले गतुगा इज्जतेरी पुरिहा मेंबर उमस निम्मि एहमेमा वोट देबी पुरिहा बेफलना अदि इज्जतेर मजलियों बेफला करना पास कद्दु मंग देवा दन्नो आकुर कल्याण अस्सलाम वालेकुम शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जतेर मेंबर मी रिपोर्ट बहुत क्रम में कंडे लिफावने जुमला 30 मिनट ए मध्य तमसील कुरा कम सियासी पार्टी को एंग इज्जतेर मेंबर का अधि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा एंग इज्जतेर मेंबर 1 मिनट के फुर्सत ली वडा नवा वाह कुल देखो म यदि वडा नमा इज्जतेर मेंबर न फुर्सत उड़वा आदमी फुर्सत मेहरबानी गालोलो देखो दायरा के इज्जतेर मेंबर मीकाइल अहमद शुक्रिया इस रईस इंफॉर्मेशन कमिश्नर को अय्यन कुरंग बेबुन कमिटी इंटरव्यू गा मी नामा अलवन वोट दीफा नुवाने वाहक दन्नवालं अदि अलवन दीफा वाणी 32 मार्क्स कमुगास दन्नवाल इस रईस मी बेफलाय की मीगे कुरिम वेस हामा मी मगाम अदा कुरे बेफले अदि रईतुंगे मजलीहुगे मिनिमम वसाताहुगे कमिटी गा इबेफलागे कितम में मसले खुद अळु गंडु ए कमिटी गा शामिल वेगेम बलाफावा बेफलेगे वाह काळु में मिदक्कनी अळु गंडु हम हितंगरा इस रईस दिवेहि दौलतुगा कोम्मे दुआलको एफहरु एम्बसी तक मिनिमम मुअस्ससा तक अदि फंडियारुगे तक मीहुं अय्यन कुरमुन दायरु मीगे कुरिं रईतुंगे मजलीहुं अदि एनुम वेस जमिया जमायत तकों खंबडुं एबेफुलना मेदु फाळु कुरवाफा वा करप्ट एबेफुलनकी मी मगाम तंग अदा कुरं कुफु हम नुआकम दिवे रईतुं गबूल कुरा बेफुलुं इस्ते रईस हम कोम्मे फहरकु दौरें आवा कोम्मे फहरकु कोम्मे सरकारकुं मिबेफुलु नूम बयकु मी मगाम तक अय्यन कुरं हम नुफेन्ननी बाए अलगोन हितंगरा इस्ते रईस PNC तायद कुरा बयकु एस हम तिबेने तसर्रफ फुदी तौलीम हासिल को दुनिया के आज फाज दन्न मी हूँ
ඉස්තරයිස් ඉන්ෆර්මේෂන් කොමිෂනරකන් අයන් කුරන් කණ්ඩාලාෆවා මීහකු කොමිටිය වඩෑන් තිමම් මනික්ෆානු පබ්ලික් හියරින්න නුභාවවානමේ දෙම්වෙස් නුභාවවානමේ බුනීමා ඉස්තරයිස් එහිසාබුන් ඩිස්කොලිෆයිවී එහිසාබුන් ඉන්ෆර්මේෂන් කොමිෂනර් කම කුෆූ හම නුවී ඉස්තරයිස් එමනික්ෆානු විදාළුවා ගොතුන් නම එමනික්ෆානු මීහුන්න මෞලුමාත් හෝදදෙන් කුරවවා කමකී සරුකාර ඔෆිස්තක ගුළුවා ඩිප්ලොමසීගේ උසූලුන් එතනු මෞලුමාත් හෝදා ෆෝර්කො දිනු ඉස්තරයිස් අල්ගොන්මෙන් හොවා මෙවලනි අයන් කුර මෙවලනි ඉන්ෆර්මේෂන් කොමිෂනර් අල්ගොන්මෙන් මෙවලනි එක්ගොතක වෙස් රයිස් ඔෆිහුගේ කාතිබේ මිරයිතුගේ මජ්ලිහුන් අයන් කුරා කන්නු ඉස්තරයිස් ඩිප්ලොමසිය එහා ශෞගුවරි වෙලාවා නම ෆොරින් මිනිස්ට්‍රියා ගුලි වඩා නවම්වි ඉස්තරයිස් ෆොරින් මිනිස්ට්‍රීගේ ඩෙස්ක් ජොබක ගුලි වඩා නවම්වි ඩිප්ලොමසිය එහා ශෞගුවරිකන් හුරි නම ඉස්තරයිස් අල්ගොන්මෙන් මෙවලනි නිසාමී ගොතුන් ගානූනි ඔනිගඩෙක්ගේ තෙරෙන් ඉස්තරයිස් දිවෙහි රයිතුන්න මීහෙක්ගේ ෆූබුඩ නොගොස් සරුකාරෙක්ගේ අලුවෙතිකමුගේ දරුගා නෝවේ රයිතුන්ගේ මජ්ලිහුගේ මෙම්බරුන්ගේ ගාතු ආදෙස් කුර නුජෙහි එමිහුන්න මෞදුමාත් හෝදා ලිබ්ගනවේනේ නිසාමෙක් ගායම් කුරන් ඉස්තරයිස් මෙවලනිකි එව්වෙස් ගොතක අබ්දුල් අසීස් ජමාල් අබූ බකුරුගේ හෙවෆුළු කමුන් එමනික් ෆානුගේ නියනෙති කමුන් දිවෙහි රයිතක මෞදුමාත් හෝදන් එමිහා අයන් කුරාකන් නුන් ඉස්තරයිස් මෙවලනි මීහකු අයන් කුරාකන් නුන් අල්ගොන්මෙන් අයන් කුර මෙවලනි මගාමක මස්සූලිතෙන් අදා කුරානේ ෆරාතේ ඉස්තරයිස් මිකන් හඳුම ෆුල නැතියා එම්මෙ රංගලුවානි මි රයිතුන්ගේ මජ්ලිහා ගොළුන් හුරි රයිතුන්ගේ මන්දූබුන් වෝට්ලාංජේ මගාම්තක කුරිමති නුලෙව්වුන් ඉස්තරයිස් අදිවෙස් එෆ්ෆාර අල්ගොන් තකුරාර කුරන් අබ්දුල් අසීස් ජමාල් අබූ බකුරකි ඉන්ෆර්මේෂන් කොමිෂනර් කම කුෆු හමවා බේෆුලෙන්නු වරබොඩ ශුක්‍රියා Then فرصة مهرباني इंगुलाव दायरा इज्जत मेंबर इब्राहिम फलाह शुक्रिया इज्जत रईस अलगोंड वेस्सम एके ඔබ්ලික් 2007 මෞලුමාත් හෝදා ලිපිකතුම්ගේ හග්ගුගේ කානූනුගේ 44 වන මාදා ගවා ගොතුගේ මතින් ඉන්ෆර්මේෂන් කොමිෂනරුගේ මගාම බේෆල කයන් කුරුමට්ටක රයිසු ජම්හූරියා ෆොනුවා ෆොයි නම්ෆුලා බෙහෙගොතුම් මි කොමිටි දිරාසව කොන් නිම්මි ගොතුගේ රිපෝට් මි ඔති කුරිමතිග ඉज्जत रईस මේ අබ්දුල් අසීස් ජමාල්ලකි අරුණ ගබූල් කුරා ගොතුගා වර ගින ඉවෙහි රජතුන් දන්නානේ බේෆුල ආ නමෙන්නු ආ මූනෙන්නු අලම් මකාමකන් අයන් කුරේ බේෆුලෙන්නු කුරීගවෙස් මේ ජිම්මාතන් අදා කුරවා ෆුරි බේෆුල දැන් අලොන්න මෙන්නම් එගේ කොමිටි තහුගා මේ කොමිටි මේ කුරේ මසක්කත් තහුගා MDP බේෆුලුම් වෝට් දෙනි කිහිනෙක් කමා මාක්ස් තේගො ඉවසෙන්ගේ අලුන් එබේ ෆුන්ඩේ 32 මාක්ස් නෝනිය නුදේ වෙසිච්චක ආම් මුකොන් මේකයිල මේ ඉජතර මෙම්බර් මේකල් නසීමකි 32 මාක්ස් දේ බේෆුල් කුරිහාචි එම මේක කොම් මෙහෙන් 32 මාක්ස් දීගෙන් එයිකි අලගොඩ මෙන් කම්බොඩුවා කමෙන් නුන් ඉජතේ රයිස් එම දැන් මේ අබ්දුල් අසීස් ජමාල්ගේ මස්සලේ තක මේක කුරියක බෙලුණු වාහක ඉසිත රයිස් මස්සලේ අලුගණා දේතරේග බෙලුමකියයි මස්සලෙන් එහෙනම් ඒ මස්සල අලුගණු මච්ච සාබිතුවේ ඒ මස්සලා ගලොණකි කුව්වරියක වෙෆා ඔයිත්තෝ නෙත්තෝ බලාලෙන් ජෙහෙමි අලුණ බලාලෙන් එබජෙහෙ MDP මෙම්බරුන් දිරාසය කොල්ලංග බෙජෙහෙ MDP ගේ දෙවරි කමුග මකාම්තකන් අයන් කුරේ බේෆලුන්ගේ ෆතිෆු වර රංගල බලාලෙ බෙජෙ මි සරුකාරකු නොතිබේන මකාම්තකන් අයන් කොෆකේ මේ නුබෑ කුත්තහුගේ බොඩෙති කුත්තහුගේ උව්වරින් ගොතුක තිය මීහුන්න කාබිල් නූම් බේෆුන්න විස් නොතිබේන මීහ කාබිල් නූම් කම් එයි කි මීහ ගංගයින් එයි කාබිල් මීහ නූනේ නුකියවා මීහගේ මි තන්දොරණු දන්න මීහගේ බුණුමකුන් එගොතක එකමෙන් නුවාන එකන් එගොත වාණි එමීහකා හවාලුවා මස්සූලියතු අදා කුරුමුග ඒනා නාකාබිල් වෙච්ච කමඤ්ඤා නාකාබිල් මෙක බාට එනස් මි බේෆුලුන් මීහුන්ගේ නාකාබිල් කන් දක්කන් උලනි අංගයි බහුන් හිතෙම්ම රංගලු මීහකුස් නුබා මීහක බදල් කොල්ලාකේ එබේ ෆොන්ඩක ෆස් මී උදගු කමෙන්නු එගොතුන් කරවුණු මසක්කතක නුන්තෝ රයිස් මාමුණුගේ වෙරිකම් වෙස් ෆසීහකමයක බදල් කොල්ලි ලැප්ටොප් එක එම්මෙ ෆලු රශකායකොන් දිවෙහි රයියතුන් නුහණු උෆාවෙරි මුස්තගබලෙ දිවෙහි රාජ්‍යං හොදා දෙන මේ කියාෆණු නුහණු උෆාවෙරි රීති රාජ්‍යං අමා රාජ්‍යං හොදන් ගොස් දොළුව හර්තරේග අවහ සගරේ පාකු වෙරිකන් දෝ කොල්ලා වඩායක ආදා උෆාවෙරි රාජ්‍යකේ රයිස් ඒ අනෙත් දිවෙහි රාජ්‍ය එම ඒ රාජ්‍ය දතුරු කුරාක දිවෙහි බේණුමෙන් නුවේ එම MDP ගේ එබජෙහි සියාසතු බදලු කුරා
එබේෆුළුන්ගේ වාහකතන් එබජෙහි බදලු කුර මිස්රාව බදල් කුරෙන්ජෙ ලීඩර්ෂිප් එක්කෝ බදලු කොෆ්ෆා මෙම්බරු මවුරුෆ් මෙන් කහල බේෆුණ හවාල් කුරෙන්ජෙ එම එනුන් ගොතකන් ඉස්ලාහේ නුවාන MDP යන් ඉසිතරයිස් මිහාර බේෆුළුන්ගේ රියාසි ඉන්තිඛාබුග වාද කුරංග කියා බේෆුන්න කීමි එකන් කුරවේවර බේෆුන්න නු අදියල්මන ඒකතරේ බේෆුළුක් ෆෙන්නා කන්නේ එම රංගලු ලීඩර්ෂිප් ටීමේ රංගලු මේ රාජ්‍ය හිදුමක් කුරවේ කාලේ බයකු තයාරවන්දන් MDP වෙරිකන් හොදන් කුරා මසකෙන් හුට්ටාලේ මඩකොල්ලම් එනු ගොතක කමෙන්නුවාන මිහා රෙතිබි මීකල් මෙම්බර් මීකාල එම රංගල ඉංගබඩන්නවානි MDP ගේ ගොයි විදේතරේග එතරේග චෙයාපර්සන් ඉන්තිඛාබුගේ ෆකීරා දෙතරේ කීන අමල් කුරි එතිබි මීකාලයක මස මෙම්බර් මීකාලයක මසෙහි කුරි බයි බෙෆුන් රේගා සවුණක් ගුලි එතිබි එෆ්ෆලිය දා ජල්සා ಕುರಿಯ ಕಣ್ಣೇರೆ ಪಹತು ಕತಿ ಬೆಂಜಿಹೆ ಎಮ ರಿಪೋರ್ಟ್ ತಕ ವಾಹದ ಕಾರುಸ್ ರಂಗಳ ವಾಹ ದೆಕ್ಕುಮಕಿ ವರಂ ಮುಹಿಮ್ಮು ಕಮೆ ರೈಸ್ ತೆದು ಹದಾಗೆ ವಾಹ ದೆಕ್ಕುಮಕಿ ವರ ರಂಗಳು ಕಮೆ ಅಲ್ಮೆಗೆ ಮಾಯಬೆಗೆ ವಾ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗೆ ಸ್ಪುನ್ನಡಿ ತೆದುವರಿ ಕಮಾಯಕ ವಾಹ ದಕ್ಕ ವರ ಬೊಡ ಬಾರ್ವ ವರ ಬಡ ಕುರಿಯ ರೈಸ್ නිසාම ගෙල්ලේ කාලකම හැදිමයි නොවේ දැන් මේක قالوا ده يكون دايرة جت نمبر ميكائيل أحمد نظام هذا فرصة تروح وهكذا यार मैं पार्टी का इन्ना नहीं फुर्सत तो हेमा मिकाइल वाक बोल दक्कवा है निजाम ने खुदा का फुर्सत है वो इस राइस देम में इंगुराद दायरा के इस मेंबर वाक फुल देख के वीरो आलुगंडा निस्बेक को आलुगंडा अबदवेस कमिटी मरो लागा 32 मार्क्स देमी है कम विदालवे मा एक खंडेलिगे इतुर फुल एक कमों आलुगंडो एवाह का फाह कोल्ली आदि ये वार बोर्ड निजामी मसले कम आलुगंड फाह कुरा शुक्रिया यार निजाम ने खुदा का बड़ा करना दे कम अगुन दे मी मैं ऐसा मालूम में देने एजेंडा नंबर 7.9 कानून नंबर 3/2010 दिखे टेक्स्ट नंबर बे इदारी कानून इस्लाह कोना बिल इक्सोदी कमिटी निराशा कोने में गोतु रिपोर्ट में रिपोर्ट मजली मुशावरा दुआने इक्सोदी कमिटी के मुगर्रिर फॉर्म वाले देखो मेदु दायरा के जेते मेंबर अली फजाद शुक्रिया इस्ते रईस कानून नंबर 3/2010 है टेक्स्ट नगमा बे इदारी कानून इस्लाह कोना के बिल सरकारों हुशेलु बेनो गोतु का फाह करे फावनी कानून नंबर 3/2010 है टेक्स्ट नगबाबे इदारी कानून के दशुं टेक्स तक्कंजे फरात को हुशालजे टेक्स बयान हुश नाला हालतुगा इफरात दक्कंजे टेक्कु के मेंबर बिना कुरुम के इख्तियार मोडिस इंडियन रेवेन्यू अथॉरिटी मीरा लिबिदी एकबाबे उसूलता कानून का हिमेनुमशा कानून के दशुं मीरा हिंगा ऑडिट तक तहकीक हिंगुम के उसूल तक इजुरात तक टेक्कु के गोतुगा लिबेबा फैसा होदुमगा मीरा लिबेबा भारत मुराजा को टेक्कुहा गुले कुशा कुटुके अदब खंड अदबुत इस्लाह कुरुबगे इतुर टेक्कुगे निजामुगे हिंगुं अरुदना को हिंगुगे तंफीज कुरंजे कंतत्त तंफीज कुरुमुगा गेन्नंजे कानून गेन्नंजे बदत गेनोमुगा कं फाह कुरं मिहें कमुं रैतुंग बल्ली हो गवायदुगे सते कव्वन माद्दागे राग दशुं मी रिपोर्ट में मजलिया हुशाला शुक्रिया इस्ते रईस शुक्रिया जेते मेंबर मिबिला एवस इस्लाह है लीफे नोवे मेरी रिपोर्ट बहस करें हम कंडे फावनी जुमले एक गडीर ए पीएनसी या 30 मिनट एमडीपी या 9 मिनट एमडीए 3 मिनट जमहूरी पार्टी या 3 मिनट एमएनपी या 3 मिनट बाकी पार्टी का निस्बे बड़ा नुगन्नवा कोम इज्जत मेंबर का 2 मिनट वाह कुल देखो मैं एडवर्ड आनुमा इज्जत मेंबर ना खुद सदारो खंडतीम दायरा के इज्जत मेंबर अमीर फैसल शुक्रिया इस्ते रईस सौदी कमेटी 3/2010 दिहे टेक्स नेगुमा बे इदारी कानून इस्लाह गेनवमुगा मिहिंगादिय कंकमुगा निमसेक्कतुगा अलगोंडुगेस बावेरुं उन्नान इस्तेरे सेहना में सालगोंडहमा मी फाह कोल्लम बेणुंबी मी विहिवण मजलिस आसको सरकारुगे फरातुं मी गेन्न बिल्तंग इस्लाह कुरुमुगा मी मजलिहुगे तिब्बवा बेफुलुं वजारातकु मी बिल्तका
ಗುಳುಂ ಹುರಿ ಬುಜಾರಾತಕುಂ ಮಿ ಹದನಿ ಹಗೀಗತುಗ ಹಮ ರೋಬಟುನ್ನ ಮಿ ಬೀದು ಚೋದಿ ಕೊಮಿಟಿಯ ಫೊಣುವಿ ನಿಮಿದಿಯ ಮಿ ದೇಹಾಸ್ ಪಂಚವಿಸ್ವನ ಆಹಾರು ಅಹರೆಂ ಹಾ ದುವಸ್ ಕೊಫ್ಫ ದವರು ನಿಮೆಂ ಕ್ಯಾರಿ ವೀಮಾ ಅಳುಮೆಂಡ ಮಜಬೂರು ವೆಜ್ಜೆ ಮಿ ಬೀದು ನಿಮ್ಮ ಎ ಓರ್ಡರು ಆ ಫರಾತಕುಂ ಓರ್ಡರು ಆಸ್ಕಿನ್ಸ್ ತೆರೇಸ್ ಫುರತಮ ಹುರಿಹಾ ಇದಾರಾಯಕುಂ ಗುಳುಂ ಹುರಿ ಹುರಿಹಾ ಬುಜಾರಾಯಕುಂ ಇಸ್ಲಾಹುತ ಗೆನೆಸ್ ಎಫ್ಫಹರು ಬಿಲ್ ನಿಮ್ಮಾಫಿ ತಳುಮ ಕಣ್ಣ ಅನೆಕ್ಕ ಇತರು ಇಸ್ಲಾಹುತಕ್ಕೆಂ ಹುರಗೆಂ ಅನೆಕ್ಕ ಬಿಲ್ ನಿಮ್ಮಿ ಅದಿ ಕಮಕು ನುದಿಯ ಅದಿವೆಸ್ ಮಿ ಬುಜಾರಾಯಿಂ ಎಜೀವಿಯಸ್ ಅದು ಎಹೆಂತನಕುಂ ವಿಯಸ್ ಫೊಣುವಂಜೆ ಇಸ್ಲಾಹೆ ನೊಫೊಣುವನು දෙවන පහරු ෆාස්කුරි තළුම කන්න තිම්වන පහරු ෆාස්කුරි තළුම කන්න හතරවන පහරු ෆාස්කොක්ගේ ස්තිරයිස් මියයි තළුම මියයි ආරුගේ ස්තිරයිස් බුසාරා තකුම් ෆොනුවා ඉස්ලාහු මිහාරුගේ ගානෝනුග හුරි ඉස්ලාහ එක්ගොතන් ඉස්ලාහු ෆොනුවේ එරුගයිස් නේන්ගේ ස්තිරයිස් එවර මි කුලිවරකන් හදා ෆිසිතරයිස් අලුමෙන් රේගඬු අග්ගඩි බෑන් දිහගඩි 45ක් නිම්ම දේශේ බුණි මාස් නිම්මනි නිම්මාරු අද අනෙද්දු හේලායරුග කොමිටි එජෙන්ඩා කුරායරුග වුසාරා තකුම් ෆොනුවන්ජේ ඉස්ලාහ ස්තරස් නොෆොනුවේ එන් අහරු වාන්දෙන් කොමිටි ගේ බිලෙග්ගේ වාහක මිදක්කන ස්තරස් දවරු නිමෙන් කෑරිවීම දිගුකොග්ගෙන් 11 දවස් 12 දවස් ස්තරස් අලුමෙන් මිමසෙක්ක කුරෙවිදාන එහෙන්නම වෙස් මි වුසාරා තකුග තිබ්බවා බේෆුලුන් ස්තරස් ගදකමුන් ගෙනස් zimma හවාල් කොෆ එනුන් එතිබ්බවනි එබේෆුළු මි ඉස්ලාහුත මි ගානුන් තකන් ඉස්ලාහු ගෙන්නම් බේනුම් වෙගෙන් සරකාරුගේ ෆරාතු මි ඉස්ලාහුත මි ගෙන්නනි ගෙන්න ඉරුග මියවර জিম্මාදාරු වාංජෙහෙන මිකම වගුතු දෙවෙන්ජෙහෙන නුවානම ඉස්තිෆා දීෆා ගියද්දියුමගේ ෆුර්සතු එබේෆුළු නං ඔන්නානේ මජබූර කුන්නේ රයිසු ජුම්හූරියා වසීෆා දෙවි වසීරෙන් එම්ඩී නුතිබ්බවාන් ස්තරයිස් දෙ මිහිරි මි ටෙක්ස් ගානුනුගේ හුරීරුග මියොති මි රංගලු ටෙක්ස් දක්කන් ජෙහෙන ගානුනු තක තබාවාන් ජෙහෙන එම්මෙන් හමහමවාන් ජෙහෙන බොඩම් මියොති හම කුරින් මේ ඉසිතෙර මෙම්බර් මවරු ෆා කුරෙවිහෙන් දිවෙහි රයිතුන්න නූෆුලේ වරුගේ බොඩති ජූරි මනාය ජලල්ලුමා කරුමරු හිෆුමා අඳගොඩ ජෙස්සුමා මිකහල කංකම් මිහිරිස්තරෙස් මි දවරු ෆෙරුණීන් සුරේ මියා මේ බිලතකුගේ මිහිරි මුලින් මිකහල කංකම් නවාරාහරුගේ කුදින් එබතිබි 12 මිලියනුගේ ජූරි මනා හුරි කුදින් දෙන් මුලි උමුරු උලෙම්බි මිබේෆුණ අලුදාස් කුරුමු ගෙස්තරයිස් ඒක වාණ ගොතෙ වෙස්නේගේ වාණ කමෙ වෙස්නේගේ කිහිනෙක්කම අද කරන එමි ගානුන ගමිහිරි ජූරි මනා එකුදින් අතුන් අතෙන් නුලෙවෙන ගානු තම්ෆීස් නුකුරවෙන තම්ෆීස් නුකුරවේ වරුගේ බොඩති ජූරි මනාය අදපතක එච්චිලාගේ මිකන් අලුමෙ නුකුරම්බි AGVS අදි PGVS එහෙම් GFVS zimma ada නුකුරවෙන්ඥා ඉසිතරස් එෆරා වෙලම්බි mi vihwana majliho mihada gawawta mi kuliwaraka nohadam isteres mi bilu komitiin fast kuri hataru faharu isteres mi miyaduge halataki sarukarum bunima bunagote nahada namuga ebbilaka medu algondu enna committee ega kan hingadiya go isteres මිතනං අන්නන් ජෙහිගෙන මේ මසෙක්ක කුර ජෙහිගෙන අලුමෙන් කම්බොඩ වණේ කියනු මේ කුලිවරකන් හෙදී අලුමෙන්ගේ හිංගමනු ජෙහුම් මියොති බිල්තකන් ඉස්ලාහු ගෙනවම කංක නංගලු කුරුමයි අලුමෙන්ගේ জিম্মায় කුරන් ජෙහෙන එක මේ මජලිහු මිකුරා මසෙක්කත වුසාරා තකුන්නා කුම්ෆුනි තකුන්නා එබ්බාරලුන් දේන් ජෙහෙන ගානුන අසාසී ගනුනි ගානුන ගලියෙවෙනි හැම එකන මිකහල කංකමෙන්නු දායරතවගේ අසාසී හිදුමත මිහිරු කංකම ස්ලියෆහුරි SOE committee nimmi fenaka hazir kuran adi adabes ege fawon SOE committee nubawa ero hazir kuraka nujjanus derais mikahala gotaka kankam midani shukriya executive member then fursat mi arwani pura daira executive member Dr. Anarana shukriya executive rais ade text ke gaano nammi geneve idari islahi taka eche dandamairu ಅಳುನ್ ಫಾ ಕೊಲ್ಲಾಡಿ ಅದುಗೆ ಸರುಕಾರುಂ ವರಗ್ಗಿನ ಕಂಕಂ ಇಬ್ಬ ಕುರವ್ವೆ ಮಾಲಿ ಸಿಯಾಸತುತ ರಂಗಳು ಕುರುಮಟ್ಟಕ ಈ ಕೊಮ್ಮೆ ಸರುಕಾರ ಇನ್ನಮವೆ ಸಮ ಏ ಕೊಮ್ಮೆ ಸರುಕಾರಕ್ಕೆ ಸ್ವರಂ ಮುಹಿಮುಖಮೆ ಮಿ ಮಾಲಿ ಸಿಯಾಸತ್ತ ಹರ್ದಣಾ ಕುರು ಎಗತು ಮಿಯದು ಅದುಗೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜು ಅಳುವ ಮುಂದೆ ಬವರ ಮುಹಿಮ್ಮು ಫಿಯವಳುತ್ತವ್ವೆಸ್ ಏಕಂ ಅಳುವನ್ ಮಿಂಗ ಅಬೂಲ್ ಕುರಂ ಮಿ ama egota algon gabul kuragotuga tamfizi bar tamfiz kurum mi algon min hada gaanun ta tamfiz kurung itura hardana kuram mi jehene mi algon men mi vihwana raitunge majlihum warag gina
ಗಾಣುಂತಕ್ಕೆ ಹದ್ಯಾಫಿ ಮಾಲಿ ದಾಯರಾಯ ಗುಳೆವೆಸ್ ವರಗ್ಗಿನ ಗಾಣುಂತಕ್ಕೆ ಹದ್ಯಾಫಿ ಏಂವಿಮ ತಂಫೀಜಿ ಗೊತುಂ ಮೀ ಅಳಂಜೆಹೆ ಫಿಯವಳುತ ಇತುರ ಹರ್ದನಾ ಕುರೆ ವಿಜ್ಜಿಯ ಹುರಿ ಹಾಕಮೆ ಸಮ ರಂಗಳುವೆಗಿನ್ ದಾಣಿ ಕಾಳುವನು ಗಬೂಲ್ ಕುರಂ ಅದಿ ಮಿಹಾರು ಸರ್ಕಾರುಂ ಮಿ ಅಳುವ ಮುಂದ ರಂಗಳು ಇಸ್ಲಾಹಿ ಫಿಯವಳುತಕ ತಾಯಿದು ಕುರಂ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿನ ಮೆಂಬರು tanfiz kura farata kun tanfiz nukura ko wanya hama mi zetri madli hen ebe baro emi hon genes e tanfiz kuruman engumuge baro raitunge madli hen onnane komme wuzara ves komme kunfunya ves e baro ti sam raitunge madli huga amara itume rige zetri member kan kuriya gendame itur be fura fursata kan edwada fan nei e kamu raitung madli huge ಗವಾದಿಗ ನೋದಿ ಹೊಸ್ವರ್ಮಾದಾಗ ನೋನುಗ ದರು ಸರ್ಕಾರ ಫುರಾತಂ ವಿಲಿಮಾಲ್ ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತರ ಮೆಂಬರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಹುಷಾಳುವ ಹವ ಕಾನೂನು ನಂಬರು ತಿನೆಂಗ್ ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಸ್ ದಿಗೆ ಟೆಕ್ಸ್ಟನ್ ಕುಮಾವೆ ಹೆ ಇದಾರಿ ಕಾನೂನಂ ಇಸ್ಲಾಹುಗ ನಮಗೆ ಬಿಲುಗೆ ತಿವಣ ಕಿಯಂ ಇವ एजेंडा नंबर 7.1 सुमे कानून नंबर 7 ऑब्लिक देहास दिहे दिवेहराजे इदारी दायरा तला मरकजी उसूल हिंकुम कानून इस्लाह गुण बिल ला मरकजी कमेटी दिरासा को निमिगत का रिपोर्ट मी रिपोर्ट मजिले हसाड़ देवाने लाम करे ला मरकजी कमेटी का मुगद्दिर मच्चंगोली मेदु दायरा के जेतिर मेंबर अहमद समीर शुक्रिया इज्जत रईस लामरकजी कमेटी फणुआ हुआ कानून नंबर 7 ऑब्लिक देहास दिहे दिवेहराजे इदारिता लामरकजी उसूल हिंगुमुगे कानून इस्लाह गिनमुगे बिला गुळे को तुम कमेटी लिबिफावा हियाल तक रिया को कमेटी ए बिला गणेशवावा इस्लाह तकाय को ए बिला में दो रयितुंगे मजली हो रिया को देवु मंग एदि रयितुंगे मजली हो गवादुगे सतेक 28 वන මාද්දාගේ ෆාෆුගේ දරුන් රයිතුන්ගේ මජලිහ ෆොනෝම 26 ඔගස්ට් 2026 බේවි මි කොමිටිගේ 2026 වන ආහාරුගේ සාධවන බද්දලුමුගා කොමිටියෙන් හාජරුවේ වෝටුගා බෑර්වි මෙම්බරුන්ගේ අගලබියතුන් ෆාසෙෆා වේ वीमा कमेटी इस्लाह को फास को फवा कानून नंबर 7 ऑब्लिक देहास दिहे दिवेहराज्य की इदारी दायरा तला मरकजी उसूलों हिंगुमुगे कानून इस्लाह गिनमुगे बिलो मी मजलिए फेनिवडा गन्नवा गोतिग मतिं निम्मवा देवुं एदे शुक्रिया और बड़ शुक्रिया इज्जतेर मेंबर मिबिलं एवस इस्लाह लिफेन नोवे मी रिपोर्ट बहुत कुरो मकंडडी फवानी जुमला एगडीर एपीएनसी 30 समेट एमडीपी 9 एमडीए तिमेट जमहूरी पार्टी तिमेट एमएनपी तिमेट वक पार्टी का निस्बे बड़ा नुगनवा इज्जत को मेंबर का देमिनेट वाह कुल देखो म एदि बड़ा नुमा इज्जत मेंबर न फुर्सत कुलवाला वाह कर दो दायरा के इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस कानून हुशैल फमें इस्लाह दें आरुन में मी वाहक देखूंगा बेण कुरा बाकी इस्लाह हेन्नमस इस्लाह कम का वाणी कुरिंग एकम गोते वरे आदि रांगल गोतक एकं हें गोतक बदलू एम आरुन गबू मी कुरा नी मी गेने उन बदल मी बदल की एक गोतक वेस आरुन में तायद कुरा बदलेनु लामरकजी कानून मुफेदी कानून के बार ए रररु गे रईतुन लिबिफा मी ओदे होरियादु होतुम फहु मी इस्लाह ಹುಷೇಳಿ ಇರುಗೈಸ್ ಫಾಹ ಕುರೆವಿ ಮಿದಿಯ ಫಣಾರಾರ್ ತೆರೆಗ ರರಹುಗ ಮಾಬಡು ಬದಲೆ ಗೆನೆವಿ ಫೆನ್ನೆತೆ ಎಹೆ ನಮೈಸ್ ಏಗೆ ಕುರಿಂಗ್ ಎ ಫಣಾರಾರ್ಗ ಕುರಿಯ ಬೆಸ್ ದಿವೆರಾಜ್ಯಗ ಮೀಹುಳು ರರಹುಗ ವೆರಿನ್ ತಿಬಿ ರರಹುಗ ರೈತುಂ ಬೆಸ್ ತಿಬಿ ಎಹೆ ನಮೈಸ್ ರೈತುಂಗೆ ಅಮಿಲ್ಲೆ ಬಿಮಾ ರಶಾ ಮೆದುಗ ಬಸ್ಬುನುಗೆ ಬಾರೆನ್ನು ಇಜತೆ ರೈಸ್ ಎಹೆ ನಮೈಸ್ ಮಿ ಗಾಣು ನುಫೆದಿ ಎ ಬಾರು ಲಿಬಿ ಎ ಬಾರು ಮಿಯದು ನಿಗಳಾಗಣಗನ್ ದಾತಂ ಬದಂ ಅವಳ್ ಮೆಂಗ್ ರರಹ ನಿಸ್ಬೆಬಾ ಮೆಂಬರು ಮಿತಾ ತಿಬೆ ಹಣು ತಿಬಮಕಿ ಅವಳು ಗಬೂಲ್ ಕುರಾಗತುಗ ನಿಕಮೆತಿಕ එහෙම අරුන් මේ විදාළුයි ඉජතර මෙම්බර් කුරින් වාහකවල දක්කම ෆියවල බාලා ඉජතර රයිස් ෆියවල අදි අලුම කොනුවේ ඒ ෆියවලු වාම් වී රංගලු ෆියවල මේ අරුන් මෙන්න මි ෆෙන්නනි කොම්මෙ කම්බෙගේ ෆහතක් දාත තිමා කවුන්සිලර් කවෙසුරි මියද එග්ගම උලන්තෝගේ ගානුන එගන්න ඉස්ලාහුග මාදේ කවුන්සිලර් ලිබේ ෆෑසා උනිකොෆා අනික සරකාරන් අන්න ගොත සරකාරග ಹುಣ್ಣೇರು මාදම අනික මේරක දාමි මේර ඒ ಭಾರತ ගෙනමුග ගෙන්න ගොත මි උසූල්තන් හෙදිගෙන් මියන්නේ මීග මිහිරි ඉස්ලාහතකි හම කණ්ඩේලිගේ මී වකි මිහගේ නුෆූස්ග දර රරරුගේ බාරු ගෙන්දියු මං හෙදිෆාවා උසූල්තක ඉසත රයිස්ති ෆාහ කුර විරංගල වාහක රයිතු මද්ලියුග ගාණු තම්ෆීස් නුකුරිම ගෙනස් ස්වාද කුරවෙන් ඔය එකම එක් කුරවෙන් ඔයි මුස්සසාතක මීහුන් නගා ගොතුක වාහක අලුම කුරිමි දෙක්කි මීගේ එව්වස් දිමාය ගාණු මෙන්නක නෙයි
මිගෙන්න ඉස්ලාහතකුන් ගෞමක් වෙස් දිවෙහි රයිතුන්න වෙස් ෆෑදාව අතර ඉසතෙ රයිස් ෆියවලු අලයාගෙන් බානම එම්ම ගියවල ෆියවලු මි සරුකාරු මේ අලනි බේහංගලි ෆියවලු කුම්ෆුනිතකෙන් හෙදිජ්ජ ඒ කුම්ෆුනි බේස් උෆද්දා කුම්ෆුඤ්ඤ බේස් ගෙන්න කුම්ෆුඤ්ඤ මියදු ස්ටේට් ෆාර්මසි අදියස් බදිමිහක බේහනු ලිබේ ගීදා තියරි එම්ම ෆහම් මිය තාරෆ් කුරි බේස් හුරි බේහෙල් දියාරේ ඒරුන් ඉසතෙ රයිස් බේස් ලිබේ එකම බයිය ෆරවයනු ලිබේ එකහද ෆියවලු ගිනා මියලනි මීග බේනුමකි රඩරුගා හුරි බින්තා සරුකාරුම් බේනුම් කම කර මිහාරස් කුරබැන් ඉසත රයිස් මි හුෂේලුම්ග එම්මෙ බොඩු මසලයක ශකුවායක මිකුරණි කවුන්සිල් තකුන් ඉදුකොළ හදාවාක තරග්ගීක මස්රූතක දිවරාජ්‍යක නෝන්නානේ රශේ සරුකාරුම් බේනුම් වෙගෙන් තරග්ගීක මස්රූන් හිංගන් හුරසලා රඩරුගා බිමාමෙතුක ගොන් නිම්මණි එරටගා රයිතු මිසාදක වැකරදුක බිමෙයි දූකුරන් වැකරදු රයිතුම් බේනු නුවාකම වැකරදුක නුකර වෙනේ රයිතුන් නං කමෙන් එරයිතුම් බේනුවා තනෙග එරයිතුම් බේනුවා ගොත එකන් කුරවෙන් ජෙහෙන් එහෙන්නම සරුකාරුම් බේනුම් හාකම බේනුම් රක බේනුම් තනේ කුරවේ ගොතක නු එකන් ඔන්න නීක තරග්ගිය රහ ෆෑදාවා එව්වස් කමෙග එව්වස් රහෙග රයිතක දෙකොලෙන් හදාන මියදාහමෙන් අලාෆෙස් නේ කංකන් රරරුගා නුවෆා මියොති සරුකාරෙක නාගා බිල්කම ඉතුරු එව්වස් කමෙන්නේ මියදාහමේ කවුන්සිල් තන් උෆදික මියා මි කුරු මුද්දව තෙරේගවස් ෆියවලු මි තරග්ගීක මස්රූත නුහිංගිෆා මිහිරි සරුකාර්තක නුකොළදිග රහු එමිගේ වෙගෙම්මියෝලය ගොතකි රහු කවුන්සිල්තකුන් ආම්දනි ලිබෑන ඉතුරු ගොත්තන් හෝදා ඒ කවුන්සිල්තකන් ආම්දනි ඉතුරුවේ ඒ කවුන්සිල්තන් අමිල්ලය මසෙක ෆෂා ගතීම එතම් මිෆෙනෙන් එගොතක් අරුමෙන්ගේ කුළුදුපුරි සිටීග මියදුවෙන් හුස්බින්තවුගා රයිතුන බේනුම් කොල්ලවෙන ගොයි ඒ කවුන්සිල්තකුන් හදාපේ ෆෝම්ලවුගා ගවර්නන්ස් සරුකා රයිතුන හිදුමෙන් හෝදුම බර ෆසේ ගොත්තක ඒ සිටි කවුන්සිලුන් උෆද්දා ෆෙබුයි හා මෙහෙන් කිතෙම්ම රශෙක්ග ඒ රශක ලිබේ ආම්දනින් අමිල්ලය මසේ කොරන් දාති එකන් කොළදා නුවග මෙවලනි සරුකාරක මියදු හිංගන් හොරි ෆරාත රර්ර කුරියාරාගෙන් දාතන් ෆෙන්නාති එයක් හසදේ වෙගෙන් ලාෆෙන් ඉස්ලාහක මාලුන් ගබූල් කරනි මි රර්ර බාරු ලිබිජ්ජියා අදිවස් මියවර රංගලාදි සරුකාරවස් මා බොඩ දුයිවන් අවුනහම තකුරාර කොම් මිදන්නවනි සරුකාරුන් හිංගා එව්වස් මස්රුවක එව්වස් රහෙග රයියතක හොරේ නාලා මිතනුගාස් ගිනාම් මිතිබි එහෙඤ්ඤා මද්ලියා හිලාෆා රරහ නිස්බවා මෙම්බරු එ මෙම්බරුන් නම් හම රංගලන් ඉගෙන එහෙම් වෙච්චා ෆාහ කරම් මිනිතෝ මීනි රරහකු නුදිනේ මීනි කම කුරාක එහෙම් බුණදන් කෙරේරු එව්වස් මෙම්බරන් මි මජ්ලියක නීනා ඒකෙන් එංගේ එච්චකි රරරුගේ රයිතුන් එබා එබ්බාරු නුන් දේ සරුකාරුන් බේනුවා කංක නුවග මියොලනි සරුකාරුග නාගා බිල් කමුනේ වරබඩ ශුක්‍රියද शुक्रिया जैसे मेंबर देम फुर्सत मेहरबानी केंदू दायरा के जैसे मेंबर मारूफ जाकिर शुक्रिया लामरकजी गानूना हुशलिफा इस्लाह इस रईस मी बिमफेरे इस्लाह मी कीये दिवेहि राज्यगे रैतुंगे मजली हेग्गा बहुस्कुरंजे वत्तरुगे इस्लाह हेन्नु मी इस्राएलुगे रैतुंगे मजली होगा बहुस्कुरंजे वत्तरुगे बिले मी बिमफेरे बिल मी रैतुंगे कौंसिल तकुं रैतुंगे बार वेरिकं फेरे बिल एमा मी दिवेहि राज्ये कहला गौमेग्गे रैतुंगे मजली होगा बहुस्कुरावत्तरुगे बिलेन्नु मी रंगलवाणी कुरिम विसाळुन मिदेन्न विहें इस्राएलुगे तळुमुगा मजली होगा वाहक देक्किया कौंसिल तक दीफे बिंत रैतुन्न दीफे बारुत गाणु असासिगे हतरोण माद्दागा रैतुंगे किबෑන්නේ ಭಾರತ ಫೆರಿಗೆನ್ ಅನ್ನನಿ ಬುಣ ಮಾದ್ದಾಗೆ ಬಾರು ಹಗೀಗತುಗಾ ನುಸೀದಾಕೊ ಕಂಡುವಾಲ ಬಿಲೆ ಮಿ ಬಿಲಕಿ ಅಣಕ್ಕಾವೆಸ್ ಕುರಿಂ ವಿಸಳಗೊಂಡು ದೆಣ್ಣವಿ ಗೊತ್ತ ಫಾಳು ರತ್ತಕ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯ ಬೇಣು ಮೀಹಕ ದೆವೆ ಗೊತ್ತ ರಡರುಗ ಬಿಂತವ್ವೆಸ್ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಬೇಣುಂ ವೀಮಾ ಬೇಣುಂ ವಗುತಕು ಬೇಣುಂ ಬಿಮೆ ರೈತೆಕ್ಕಾರಿ ಅಹಾಲುಮೆ ಕಹಾಲುಮೆಣ್ಣತಿ ರಡರುಂ ವಹಿಕುರವೆ ಗೊತ್ತ ಮುಷಳಿಫಾವ ಇಸ್ಲಾಎಮ್ಮಿ ಮೀಸ್ದಾಗು ಸಬುಂ ಇಜತ ರೈಸ್ ರೈತುಂಗೆ ತರಗ್ಗಿಯಟ್ಟಕ ರಡರುಗ ಕೌನ್ಸಿಲುಂ ಕುರಂ ಬೇಣುಂವಾ ಹಮ ಎವ್ವೆಸ್ ಕಮೆ ಕುರುಮಕ ಫುರ್ಸತೆ ನುದಿಬೇಣೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಏಕಮಕ ನುರುಸ್ಸ ವ್ಯಾಫಿಕಮುಗ ವಾಣಮ ಮಿಯ ದಿವರಾಜ್ಯ ಕಂಕಂ ಬಟ್ಟಂ ವೆಫ ಮಿಹುರಿ ಗೊತಕಿ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ರುಸ್ಸ ವ್ಯಾಫಿ ನೂನ್ನಮ ಹಮ ಎಕ್ಕಮೆ ಏಕಕವ್ವೆಸ್ ನುಕುರವೆ ಗೊತ ಎಹೆ ನಮವೆ ಸಿತಾಮೇಕಿ ಮಿದೆನ್ನವಿ ಹುರಿಹಾ ಬದಲ್ತಕೆ ಗಾನೂನ್ತಕ ಗೆಣಸ್ ರೈತುಂಗೆ ಅಂಗಾಗ ಟೇಪು ಅಳ ರೈತುನ್ನಂಗೆ ಹಗ್ಗುತಂ ಹಣಿಕೊ ರೈತುನ್ನ ಗಾಣು ಅಸಾಸಿನ್ ಲಿಬಿದೀಫುರಿ ಹಗ್ಗುತಂ ಹಣಿಕೊ ಬಾರುತಂ ಹಣಿಕೊ ನಿಕಮೆತಿಕೊಂ ಒಬಹಟ್ಟ ಹಿಫಹಟ್ಟ ಮುಂದಾಯರುವಿಸ್ ಏಕಂ ಮಿಯದು ಏಗೊತ ಹಿಂಗಮು ನುದಾ ಮಂಜರು ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಗದಬಾರುಂ ಕಂಕಂ ಕುರಾಣಮೆ ಹಿತು ಅಳಾಗೆಂ ಏಕಂಕಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ಗಾಣೂನುತಕು ಮಾ ಹರುವಡುಂ ಕುಲ್ಲಿ ಕುಲ್ಲಿಯ ಏಗೊತ ವಿದಾಳು ಏಕಂಕಂ ಕುರಿನಮೆಸ್ ಮಿಯದು ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಆಗೊಳ್ಮೆಣ್ಣ ಮಿಫೆಡ್ನನಿ ಏಗೆ ನತೀಜಾ
ಹುರಿಹಾ ದಿವೆಹಿರತುನ ಫೋರಮುಂದ ಮಂಜರು ಹುರಿಹಾ ದಿವೆಹಿರಯಿತುನ ನೇಗೆ ಹೀತಿ ರಹ ಲಿಬೆ ಮುಂದ ಮಂಜರು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ತಿಂಗ್ ಹರ್ ದುವಸ್ ವೆಗೆ ಮಿದಣಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ವೆರಿಕಮ ತಿಂಗ್ ಹರ್ ದುವಸ್ ವೆಗೆ ಮಿದಣಿ ರಶೆಗ್ಗ ತರಗ್ಗಿಗೆ ಮಶ್ರೂವೆಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ನುಹಿಂಗೆ ದಿವೆಹಿರಯಿತುನ ಮಿ ವೆರಿಕಮುನ್ ಲಿಬುಣು ಫಾದಾಯಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ನೆ ರಯಿತು ಮಾಯೂಸ್ವೆ ಮೊಳಿವೆರಿಕಮೆಗ್ಗ ತಿಂಗ್ ಹರ್ ದುವ್ವಾಲನ್ ಜೇಣಿ ಮಿಯದು ದಿವೆಹಿರಯಿತು ಬೇಣುಂ ಮಣಿ ಮಾದಮಾವೆಸ್ ಇಂತಿಹಾವೆ ಬಾಬಾಗಂ ವೆರಿಕಂ ಬದಲು ಕುರವೇಕಂ ಗವಾಣಂ ಏಕಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಕುರ ಎಂಡಿಪಿ ಮಿತಿಬಿ ವೆರಿಕಮ ಹವಾಲುವಾನ್ ತಯ್ಯಾರಂ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಎಂಡಿಪಿ ಗ ಎತಿಬಿ ಕುಳದಾಣ ಕೆಂಡಿಡೇಟು ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಮಿ ಗೌಮು ಹಿಂಗೆ ವರುಗೆ ಕೆಂಡಿಡೇಟು ಎತಿಬಿ ಅಣೆಕ್ಕ ಮಿಯೊಳನಿ ಮಾದಮ ದಿವೆಹಿ ರೈತುಂಗೆ ತೆರೆಯಿನ್ ಟೂರಿಸಂ ದಾಯರಾಗೆ ಮಸಕ್ಕತ್ತೆರಿಂಗೆ ಮೋಜಫುಣ್ಣದ್ದೇ ಮುಸಾರೆ ಡೊಲರುಂದೇ ಮುಸಾರೆಯ ಸರ್ವಿಸ್ ಚಾರ್ಜ್ ಕೊಡು ಅತುಲಂಗ್ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಏಕಂ ಎಗೊತ ಕುರಾಕಂ ಅಳಗೊಂಡ್ ಮೇ ಫುರ್ಸತೆ ನುದೇನಂ ಅಳಗೊಂಡು ಗೋವಾದನ್ ದಿವೆರಾಜ್ಯ ಟೂರಿಸಂ ದಾಯರಾಗ ಮಸೆ ಕುರ ಹುರಿಹ ಮಸಕ್ಕತ್ತೆರಿಗೆ ಏಕಮ ದೆಕೊಳ ತೆದುವೆ ಬಿ ಬಿಂಫೇರುಮಾ ದೆಕೊಳ ತೆದುವೆ ಡೊಲರು ಮುಸಾರ ದಿನುಮಾ ಸರ್ವಿಸ್ ಚಾರ್ಜ್ ದಿನುಮಾ ಹುಟ್ಟುಮಾ ದೆಕೊಳ ತೆದುವೆ ಪೆಟಿಷನ್ ಹದ ಮಿ ಸರುಕಾರು ಹಮ ಮಗಂಗಳು ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇವ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರು ಅವನು ದೆಮ್ಮೆ ಇಜ್ಜತೆ ಮೆಂಬರ್ ಕುಳಗೆ ವಚ್ಚ ದನ್ನವಾರನ ಭಾರತ ಫೆರಿಗೆ ಗನ್ನನಿ ರೈತುಂಗೆ ಕಿಬೈ එහෙ නම මේ ඒ කවුන්සිල් තවගේ කිබයි අන්න ඉච්චනෝ හම කවුන්සිල් තව හේ ගොත රයිතුම මජ්ලිස සවාහමිවති රයිස් ජුම්හූරියා සවාහමිවති එවීම ඒ රයිතුන්න මේ කවුන්සිල් ආදී මේ දෙබයි ඒ එහෙම දැන් ෆුර්සත් මෙයරවනේ විරාජ දායරාගේ ඉජ්ජත නම්බර ඉබ්‍රාහිම් ෆලාහ් යා මිහා සාවන් අලවන මේ දැනේ उस वक्त को लगा इज्जत मेंबर और बड़ा शुक्रिया अहमद जलसा फिर एक